श्रीमद्भागवत चतुर्थ स्कंध द्वाविंश अध्याय। कृष्ण चरित मने घेनी कहन्ति मैत्रेय मुनि। मैत्रेय उवाच ए अन्ते शुण हे विदुर से पृथ्वीदेव राज्येश्वर प्रजापालने धर्मशील हरि भक्तिर से भोल से राज्ये जेते प्रजागण पितृदेव ऋषि ब्राह्मण पृथुंक गुण बखाणन्ति से सर्वे हरिंकी पूजन्ति एमन्ते केते कालान्तरे विजय कले मुनिवरे से सिद्धगण मध्ये वर विशेषे ब्रह्मांक कुमार तपसाधने विराजन्ति सूर्य किरण प्राय ज्योति आकाशे देखिले राजन कांतिरु कले अनुमान ए सर्वे सिद्ध सनकादि विष्णु भक्त ब्रह्मवादी लोकंक पाप शुद्धि अर्थे भ्रमण करन्ति जगते निश्चय जानी अनुमाने उठिले सहास्ये सगणे तांक दर्शने नृप प्राण ऊर्ध्वकु कला की गमन जेन्हे जीवन पिंड पाई सत्वरे उठिले चितोई सदस्य आदि जेते थिले सकले सत्वरे उठिले जेसने गंधादि गुणकु जीव उत्सुक घेनिबाकु तेसने नृप हेले उभा मुनि प्रवेश हेले सभा आनंदे पृथु नृपवर प्रणमी मुनिंक पयर सुगंध शीत जल नेई पद कमल देले धोई दिव्य आसने बसाइले सविधि व्यवहारे पूजिले ताहांक चरण सलिले अलक बंध समार्जिले जे प्राणी होए शीलवंत ताहांक चरित एमंत छाड़ी नृपति अभिमान आनंदे कले बहुमान्य हाटक आसने बसाई पाद उदक शिरे लई से भव अग्रजन्मा जेणु राजन मान्य कले तेणु भावे प्रतोषितांक मन कहन्ति मधुर वचन। पृथ्वी उवाच आज मो पूर्व भाग्य फल जीवन होइला सफल दुर्लभ देखिली तुम्भंकु खोजी न पांति जोगी जांकु कि तार दुर्लभ संसारे जेओ बा अछि ह परे जाहाकु विष्णु वैष्णव प्रसन्न विप्र सदा शिव अव्यक्त गति जे तुम्भर भ्रमण चतुर्दश पुर अभाग्यवंत प्राणी जेहि तुम्भ दर्शने योग्य काहि ए आत्मा पुरुष जे सने सकल देखई चेतने ताहांकु न देखन्ति केहि ए विश्व हेतु भूत जेहि हे सिद्ध तुम्भंकु देखिली धन्य मो जीवन मणिले निर्धन गृहे जेन्हे धन अण आयासे लभे पुण्य तेन्हे मणिले अद्भुत कि भाग्ये तुम्भे उपगत जागृहे अतिथि आगत भावे पूजई शुद्ध चित्त विभवे पूजी बहुविधे काय वाचिक मन शुद्धे विभवहीन जे बाजन पूजी बजे विधि विधान भूमि उदक तृणासने देई पूजीब शुद्ध मने ए भावे जे बान पूजन्ति से व्यर्थ जीवने जीवन्ति ब्याल आलय द्रुम जेन्हे तागृह भयंकर तेन्हे जागृह गतेण अतिथि सुखे चरण न धुवन्ति
तार जीवन कारण व्यर्थ आयुष जस गुण जे भक्त जनंकु न सेवे ता सुख संपद की लाभे भोमुनि तुम्भ आगमन मंगलमणि जीवन तुम्भर व्रत विधि आदि आचरती जे मोक्षवादी जे बाल बयसु आचरे तेबे से मोक्ष मार्ग धरे ए बाल पौगंड कैशोरे जे धरे दृढ़ निष्ठा परे से तेबे मोक्ष पदे जानती ए विष्णु मायारु तरंती इंद्रिय मानक विषय न छाड़े जहार हृदय से काहीं सुख न लभंती स्वकर्म बंधे बंदी होंती ए घोर संसारे पड़िण दुख भुंजंती ज्ञानहीन भोमुनि गणे तुम्भे ज्ञानी आत्मा रामंक मध्ये मानी एणु जे तुम्भ मानंकरे कुशल प्रश्न के पचारे तुम्भर मति वृत्ति माने कुशला कुशल न घेने एही विश्वास मोर अछि सभये न पारई पुछि संसार तापे जे तापित तांक कुशल जे चरित तुम्भे तपस्वी गण मित्र निर्मल चरित पवित्र ए अभिप्राय मु पुछई फेड़िण कहिबा गोसाई ए दुख अज्ञान संसारे ए जीव भ्रमे निरंतरे भोमुनि किवा कर्म कले ए जीव निस्तरिवे भले ए अभिप्राय मु पुछई भक्त उद्धारणे गोसाई तुम्भे भक्त जनहिते कुशल वांछ वीरते सिद्ध जोगींद्र रूप धरी संसारे भ्रमु थांती हरि सकल आत्मा से गोसाई भ्रमंती संथ जन पाई से आज सिद्ध रूपे थांती आपकु आपे प्रकाशंती प्रत्यक्षे तुम्भे से गोसाई दर्शने निस्तरिली मुहि ए भव तरण उपाय फेड़िण कहिबा थकाए तुम्भे जे मोते कृपा घेनी आंभ कुशल कह मुनि हरि हरि बोल मैत्रेय उवाच हेमंते शुण हे विदुर से पृथु वचन मधुर श्रवणे तो सहेले मुनि साधु सम्मत वाक्य घेनी हर से कहंती कुमार शुण हे पृथु नृपवर संसारे साधु जन जेहि तांक महिमा सीना एहि विषय सुख न घेनती प्राणीक श्रेय पचारती तुम्भे जे पंडित सुशील एणु उत्तम पचारिल सुसाधु जनंक संगत उभय लोकंकु से हित एणु साधुंक संभाषण सुपुण्य मंगल कारण अशेष जीव हित करे एणु पचारि लबे भारे सुशांत आंभ मन हेला तुम्भ प्रसन्ने दुख गला एबे हो शुण नृपवर कहिबा एथि प्रतिकार जे मोक्ष साधन पुछिल अशेष जीवर जे भल उपाय अछई जे एक भनरूप मने बुझी देख गोविंद चरण कमले जे प्राणी भजंती सयले तरंती ए भव जलधि जे प्राणी भजे निरवधि त्रिविध कृष्ण उपासन रज सात्विक तम गुण तामस भक्त ए लक्षण कहिबा एथिर कारण श्रीकृष्ण भक्तंक मेले जे नाचे संकीर्तन बेले तही जाहार नोहेरती सेही न कपट भक्ति ताहार अंतर मलिन
কামক সায়ে হয়ে হীন তামস ভক্ত বলি তারে নতরে এ ভব সাগরে কৃষ্ণ ভজনে হয়ে রতি আত্মাকু বিশুদ্ধ করନ୍ତି যে নিষ্ঠা শাস্ত্র মার্গে কহে নিশ্চয় বুঝে নর রায়ে সেটি নির্মল জ্ঞান হেতু ভবসাগর পার সেতু চিত্ত বিশুদ্ধ যার নাহি তার বৈরাগ্য জ্ঞান কাহি হরিচরণে সেবারতি বৈরাগ্য নিশ্চল ভকতি এটি কৈবল্য সুসাধন নিশ্চয় বুঝ তুরাজন বৈরাগ্যে হয়ে যে অসঙ্গ তহু জন্মই ভক্তি অঙ্গ যেণু তা দেহে সঙ্গ নাহি এণুটি আত্মেরতি হই সে ব্রহ্ম নির্গুণ নির্মল ব্যাপিছি অশেষ সয়ল ভক্তি বৈরাগ্যে তাকু পাই এ বিনে জীব ভ্রমু থাই সে ব্রহ্মে এরতি প্রকার শাস্ত্রে শ্রদ্ধা থাই যার হরিচরণে যেবা ভাবে নিষ্কাম ভক্তি হয়ে তেবে যোগরে নিষ্ঠা থাই যার পুচ্ছই শাস্ত্র মার্গ সার যোগীন্দ্র গণে সেবা কলে সেরতি লভে ব্রহ্ম তুলে হরি হরি বল কিয় বা হরি সংকীর্তন শুনে শ্রবণে করে ধ্যান অসঙ্গ রতি এহি ভাবে সাধন তারতম্য লভে শুণ রাজন কৃষ্ণ লয়ে ত্রিবিধ প্রকারে যে হয়ে যে মার্গে যে সাধ্য করନ୍ତି ব্রহ্ম নির্বাণে হয়ে রতি অর্থবাঞ্ছিত মন যার তামসে বদ্ধ সে উনর যে প্রাণী ইন্দ্রি ভোগ বশ তাহাকু বলিটি রাজস এহাকু ন করিব সঙ্গ সে সঙ্গ দোষে জ্ঞান ভঙ্গ তহি ন দেব মন দৃষ্টি কেবে হেন করিব গোষ্ঠী যে সঙ্গ যে বা আদরନ୍ତି সকাম অর্থ সে বাঞ্ছନ୍ତି এণু তাহাঙ্ক সঙ্গ তেজি যে প্রাণী আত্মা লাভ খোঁজি নিসঙ্গে নির্জনে সে বই তেবে আত্মাকু ভেট পাই এ রূপে হয়ে ব্রহ্মেরতি শুণসু মনে হে নৃপতি অপরে অসাধু কহিবা যাহার নাহি ভক্তি সেবা হরিচরণে ভক্তি নহি তাহার ব্রহ্মেরতি কাহি সে হরি গুণ সুধাপান সে বিনু নহে ব্রহ্মজ্ঞান অহিংসা ধর্মে যে বাথাନ୍ତି এ ব্রহ্ম জ্ঞান সে লভନ୍ତି পরমহংসর যে বিধি তিতিক্ষা সমদম আদি আত্মারহিত অনুধ্যানে নির্গুণ হয়ে ব্রহ্ম জ্ঞানে সে হরি পরম পুরুষ তাহাঙ্ক চরিত পীয়ূষ সে শুদ্ধা পান যেবে করে তেবে সে ব্রহ্ম জ্ঞান ধরে যম নিয়ম সমদম এ আদি সাধন নির্গুণ সংসারে শাস্ত্র ব্যবহারে নিন্দা ধর্মকু ন আচরে পরম ধর্ম এ বিচারে নির্মল বাহ্য অভ্যন্তরে শীতোষ্ণ সুখ দুঃখ সহে সে তেবে ব্রহ্ম জ্ঞান বহে হরি ভকত যেতে জন এ সর্ব তাহাঙ্ক ভূষণ হরি হরি বল যেতে কৃষ্ণর গুণ গ্রাম তহি সাধক যেউ জন তেণু বঢ়ই তার ভক্তি আন প্রসঙ্গে অনাসক্তি সে ব্রহ্ম অটে সদা সত অনাদি নির্গুণ অনন্ত তহি যাহার রতি হয়ে সে প্রাণী বদ্ধ নহে মোহে সে ব্রহ্মে যার নিষ্ঠারতি তেবে তা হয়ে দৃঢ়মতি যে সদা গুরু সেবা করে সে তেবে জ্ঞান মার্গ ধরে জ্ঞান বৈরাগ্য যোগ বলে এ জীব কোষ দহে হেଳେ এ পঞ্চভূতর হৃদয় জীবর হইছি আলয় জ্ঞান অনଳ হেলে জাত তেবে সে হয়ে ভস্মগত এ জীব কোষ যেবে যাই তেবে সে ব্রহ্ম জ্ঞান পাই
ଅନଳ ପ୍ରକାଶିଲେ ଯେହ୍ନେ ଦଗ୍ଧ ହୁଅନ୍ତି କାଷ୍ଟମାନେ ତେସନେ ଏ ଲିଙ୍ଗ ଶରୀର ଜ୍ଞାନେ ଦହଇ ନୃପବର ଏମନ୍ତ ଜ୍ଞାନ ଉଦେଜାର ନୁହଇ ଭବବନ୍ଧ ତାର ଉପାଧି ବାସନା ଅଶେଷ ଜ୍ଞାନ ଅନଳେ ହୋଏ ଧ୍ୱଂସ ଉପାଧି ହତେ ନୃପରାଏ ତାର ଗୁଣାଦି ହୋଏ ଲଏ ବିନାଶ ହୋଏ ଅଭିମାନ ଆପଣା ପର ଆଦି ଜ୍ଞାନ ଜନ୍ମଇ ନିଜ ଭାବେ ରତି ଏ ପରାପର ନୋହେ ମତି ସେ ପୁଣି ଅନ୍ତର ବାହାରେ ଏ ଦୁଃଖ ସୁଖ ନ ବିଚାରେ ବାହେ ସେ ନ ଲକ୍ଷଇ କିଛି ଘଟାଦି ବସ୍ତୁ ଯେତେ ଅଛି ଏଥକୁ ପ୍ରତି ଲକ୍ଷ୍ୟ ଦେବା ଭନୃପ ଦେଖାଇ କହିବା ଦ୍ରଷ୍ଟା ଦୃଶ୍ୟର ଭିନ୍ନେ ବିଧି ଏହାଙ୍କ ହେତୁ ମନ ବୁଦ୍ଧି ଏ ଆତ୍ମା ଏ ମୋହର ପର ଏ ଭେଦ କରେ ଅହଙ୍କାର ଭେଦ କରନ୍ତା ଯେବେ ମଲା ତାର ଅଜ୍ଞାନ କ୍ଷୟ ଗଲା ଅଜ୍ଞାନ ନାଶେ ସର୍ବେ ଏକ ଭନୃପ ବିଚାର ବିବେକ ଯେ ଶନେ ଶୟନେ ସ୍ୱପନ ମିଥ୍ୟାଭିଳାଷେ ଦେଖେ ମନ আপনে হইথাই রাজা সঙ্গতে দেখে জন প্রজা সৈন্য সামন্ত গজরথ মিথ্যা প্রপঞ্চ মনে শত সে পুনি স্বপ্ন অবসানে সকল মিথ্যা করি মনে রাজ্য সম্পদ ভোগ যেতে সোচনা ন করই চিতে তেসনে জ্ঞান উপুজিলে এ সর্বনাশ জান্তি ভলে এ আত্মা দেখন্তা পুরুষ ইন্দ্রিয় অর্থাদি প্রকাশ এবেনি পর অহংকার এ ভেদ বিবেক বিচার যাবত উপাধি অছই তাবত ভেদ বুদ্ধি থাই উপাধি হতে সর্বনাশ তেবে সে আত্মা সুপ্রকাশ এ আত্মা পরম পুরুষ যাহার নাহি গুণ দোষ উপাধি ভেদে ভিন্ন দিশে তা বিনা এক সে প্রকাশে যেহ্নে দর্পণ জলা দিরে আপনা প্রতিবিম্ব ধরে এবে নিহীনে নদিশন্তি আপনা শরীর আকৃতি উপাধি হেতু ভিন্ন ভিন্ন তা অবশেষে এক চিহ্ন শুণ হে পৃথ্বী মহিপতি অসঙ্গ আর ব্রহ্মরতি এবেনি মার্গ মুখ্য হেতু ভবসাগর পার সেতু শুণ সুমনে হে রাজন বিবেকহীন যে বাজন যাহার আত্মা রতি নহে যে দেহে অহংকার বহে এ মোর দ্বারা সুত ঘর বলি সংশয়ে অহংকার বিষয় রসে ইন্দ্রিয় রসি মনকু আণই আকর্ষি ইন্দ্রিয় সঙ্গে মন রসে নিজ চেতনা বল ধ্বংসে এণু বিবেক তার নাহি কুসঙ্গ দোষে মন মোহি যে সনে কুশ আদি মূল হ্রদরু ওটারন্তি জল তেসনে দেখ বিষয়াদি হরই সর্বমন বুদ্ধি চেতনা বলে স্মৃতি রহি তার অভাবে স্মৃতি কাহি যাহার স্মৃতি হয়ে নাশ তা হৃদয় জ্ঞান অপ্রকাশ জ্ঞান বিনাশে আত্মাহত বেদান্তে কহন্তি পণ্ডিত হরি হরি বল শুণ নৃপতি পুরুষর এথুটি হানি নাহি পর বিষয় সুখ ভোগ লাগি হুই আত্মা বধে ভাগি যে নিজ হানি ন বুঝই তার বিবেক গুণ কাহি অর্থ কামাদি ধ্যান রায়ে এ সর্ব বিনাশ উপায়ে যে জ্ঞান বিজ্ঞান রুহীন তা জীব স্থাবর সমান যে চিত্ত ব্রহ্মে রতি নোহে
सर्व अनर्थे भागी होए। अपरे शुण हे राजन संगति अनर्थ कारण। संसार त्याग जेइछिब केवे हे संग न करिब। धर्मार्थ काम मोक्ष भंग करई पापी क्रूर संग। कुसंगे सर्वनाश होए पड़ई मिथ्या माया मोहे। एबे तू शुण नृपराण ए चतुर्वर्गर कारण। जे धर्म अर्थ काम मोक्ष ए चारि मध्ये श्रेय मोक्ष। धर्मार्थ काम बोली जाहा अनित्य मिथ्या बोली ताहा। अनित्य मृत्यु भय पाई एणु ज्ञानिता न भावई। तुरीय वर्ग बोली राये दुर्लभ जे अर्थ उपाये। मृत्युर भय जहि नाही नित्य आनंद रूप सेई। चतुर्थ वर्ग बहुमूल्य तृतीय वर्ग नोहे तुल्य। जाहार काल भय अछि ताहार सुख नाही किछि। गुणक्षोभर परे प्राय जे जे होइले भावराय। स्थावरु ब्रह्मादि पर्यंत ईश्वर माया रे जंत्रित। एहांक श्रेय केबे नोहे एणु दंडई जंतुराए। आपणे अर्जई अनर्थ राजन बुझ एहि मत। स्थावर जंगमादि ठारे देह इंद्रिय अहंकारे। प्राण बुद्धि रे जे आवृत एहांक हृदय व्यकत। जे अध ऊर्ध्वे छन्ति पुरी सर्वव्यापक नरहरि। देह कुक्षेत्र बोली कही जीवन जाने एहा बही। ए देह बही अहंकारे जीव परम बुद्धि हरे। जीवर प्रभु भगवान प्रकाश करंती चेतन। भोराजा निश्चय जान तुही ए आत्मा रूप तुही मुही। ए आदि चरा चर जेते आत्मा स्वरूप सर्वभूते। जे आत्मा आश्रय जगत शोभा पाउछि सदसत। माया रे होइण प्रभेद ज्ञान विवेक ताहा छेद। आत्मा को माया नस्परसे जे सने पवन आकाशे। कर्मर मूल ए प्रकृति एहाकु जे नाश करंती। से आत्मा सर्वठारे युक्त लिप्त होई न थाई मुक्त। से शुद्ध परम पुरुष तारे शरण बेगे पस। जाहार पाद पद्मे भक्ति करी साधुए निस्तरंती। सुगम पथ ए कारण अविघ्ने लभ नारायण। कठोर जोगा दिशाधन सुगम भक्ति हे राजन। से आत्मा आनंद पाइब भक्ति रे भज वासुदेव। ए भव समुद्र अपार इंद्रिय नर्क महाघोर। ए जल तरणे जे भेळा तहिरे न कर तु हेळा। अष्टांग जोग जोगी साधी तरंती जोग भेळा बांधी। से अति क्लेशे होंती पार नोहिले भ्रमंती अपार। सुगम तरणी उपाय तुम्भंकु कही देबाराए। गोविंद अभय पयर जे भजे भेड़ा मध्ये सार। से पादे कले एक भाव सुखे तरिब भवार्णव। ए भक्ति जोग सुसाधन मुख्य कु परम कारण। मैत्रेय उवाच एमन्ते शुण हे विदुर। जे ज्ञान कहिले कुमार पृथ्युश्रवणे आत्मा गति प्रणमी चरणे बोलंती। राजा उवाच तुम्भे दयालु जोगी जन सौभाग्य तुम्भ दर्शन। जेणु गोविंद कृपा थिला तेणु दर्शन मोर हेला।
हरिंकी देखाइबा पाई मोहिते अहिल गोसाई मोर संशय जेते थिला तुम्भ दर्शने दूर गला मोहर मनोरथ जेते संपूर्ण करिदेल मते तुम्भंकु कि भावे सेविबी उत्तम द्रव्य किबा देवी देह सहिते द्रव्य मोर साधुंक उच्चिष्ट व्यवहार सुदया करी साधु जने राज विभूति तोष मने समर्पिछंती मोर तही एथे प्रभुत्व मोर नाही कि भावे करिबी सेवन ए देह साधुंक अधीन जेन्हे बालके स्नेह बही तात जननी धन देई पुणी न करंती ग्रहण ए सर्व तुम्भर अर्पण तुम्भ प्रतोषे शक्य नाही राजसेवक प्राय होई तांकु तांबूल निजोजंती मध्यरे सेवक बोलंती से अनुसारे मो विचार जे किछि द्रव्य अछि मोर प्राणतनय आदि जेते ए राज विभूति सहिते अपरे चतुरंग बल समर्पी अछि मु सकल एथे मो नाही अधिकार मो प्रभु ब्रह्मांड ठाकुर जे सर्वसेना अधिपति दंड अदंड राजनीति सकल लोके अधिकार ए सर्ववेद विदंकर से विप्र निज धने शांति जीवंकु कल्याणे पालंती ब्राह्मण अनुग्रहे अन्न भुंजंती क्षत्रियादि वर्ण ब्रह्मा सर्जने ए जगते अछि अपूर्व द्रव्य जेते ए सर्व जेते समर्पिबी तेबे प्रतोषी न पारिबी निगम बेता प्रभु मानी मोते तो शील दिव्य ज्ञाने एकांते देल आत्मपद मोहर नासिल प्रमाद तुम्भे दयालु जोगेश्वर अधम जने कृपा कर अव्यक्त ब्रह्म दृष्टिगते प्रत्यक्ष देखाइल मते अज्ञान भाव विनाशिल संसार बंधु निस्तारिल हेमंत महिमा तुम्भर अशेष जीवे हित कर एणु गुरुंक सुकल्याण साधक मोक्षर कारण उपाय नाही मोर किछि केवल अंजलि मो अछि मैत्रेय उवाच हेमंत सनकादि जने संतोष पृथ्वीर वचने नृपशीलता प्रशंसिले तक्षणे अंतर्ध्याने गले सकल जन दृष्टिगते सिद्धे गमिले शून्य पथे तदंते जे पृथुराजन महत्वपणे से प्रधान अध्यात्म मार्ग रे रहिले आत्मज्ञान रे पूर्ण हेले आत्मा रे करी अवस्थिति काल रे कर्मादि करंती से देश काल यथोचित जेमंत अछई विहित से अनुसारे कर्म कले विप्रंकु दाने प्रतोषिले निज पर जागण राई अति आनंदे दया बही कहंती भव सिंधु पार अमृतु सुस्निग्ध मधुर हे पुत्रे सावधाने शुण जेणे होइब परित्राण कहिबा तहिर उपाय जेणे खंडिब मृत्यु भय सकले कृष्ण आश्रय कर ए घोर संसारु निस्तर जे कृष्ण चरणे सेवंती ए भव भय निवारंती आंभर वाक्य दृढ़े धर राजस्व भय परिहर आयुष धर्म धन जेते आंभे पाइलु तो सचित्ते हेमंत मधुर वचने प्रजा शिखाई प्रबोधने अर्पण करी काम्य फल निवृत्त होइले भूपाल मो आत्मा प्रकृति रूपर अध्यक्ष कर्म मानकर आत्मा को हेमंत से मणि गृहेर हिले नृपमणि संपद परिपूर्णे छंती इंद्रिय भोग न इच्छन्ति छाड़ी सकल अहंकार विषय आदि जे विकार
କେଉଁ କର୍ମରେ ଲିପ୍ତ ନୋହି ସୂର୍ଯ୍ୟ କିରଣ ପ୍ରାୟ ହୋଇ। ଏ ରୂପେ ଆଧ୍ୟାତ୍ମ ଯୋଗରେ କର୍ମ ଆଚରନ୍ତି ସଂସାରେ। ତାହାଙ୍କ ଅର୍ଚ୍ଚି ନାମେ ରାଣୀ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଲକ୍ଷ୍ମୀ ଠାକୁରାଣୀ। ପଞ୍ଚତନୟ ତାଙ୍କଠାରେ ପୃଥୁ ଜନ୍ମାଇଲେ ବ୍ୟବହାରେ। ବିଜିତ ଅଶ୍ୱ ଧୂମ୍ର କେଶ ଅର୍ଯକ୍ଷ ଦ୍ରବୀଣ ବୃକେଶ। ଏ ପଞ୍ଚତନୟ ତାଙ୍କର ରୂପ ସମାନେ ସୁରବୀର। କହିବା ଶୁଣ ହେ ବିଦୁର ରାଜାଙ୍କ ଯେ ଗୁଣ ପ୍ରଚାର। ଇନ୍ଦ୍ରାଦି ଦଶ ଦିଗପାଳ ଏହାଙ୍କ ଗୁଣେ ସେ ଭୂପାଳ। ସେ ନୃପ ଅଙ୍ଗେ ଏକେ ଏକେ ବସିଲେ ଅବୟବ ଯାକେ। ବସିଲେ ସ୍ୱବୃତ୍ତି ଆବୋରି ଶୁଣ ବିଦୁର ହେତୁ କରି। ଜଗତ ପ୍ରତିପାଳିବାରେ ସେ ଜନ୍ମ ଲଭିଲେ ସଂସାରେ। ମନ ବଚନ କାୟ ବୃତ୍ତି ଅତି ସୁନ୍ଦର ଗୁଣ କୀର୍ତ୍ତି। ଯେଣୁ ରଞ୍ଜିତ ଜନ ପ୍ରଜା ତେଣୁ ତାହାଙ୍କ ନାମ ରାଜା। ତାତୁଲ୍ୟ ନାହିଁ ନୃପବର ସମେ କି ସୋମ ପଟାନ୍ତର। ସେ ରାଜା ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କ ସମାନ ତାତେ ଯେ ପୃଥ୍ୱୀ ଦୀପ୍ତମାନ। କେହି ନ ପାରେ ତେଜ ଧରି ତେଣୁ ସେ ଅଗ୍ନି ସମସରି। ରଣେ ଦୁର୍ଜୟ ମହାରାଜା ଏଣୁ ମହେନ୍ଦ୍ର ସମତେଜା। ସହିଷ୍ଣୁ ଗୁଣେ ସେ ପୃଥିବୀ ଅଭୀଷ୍ଟ ଦାନେ ସେ ସୁରଭି। ଜିମୁତ ପ୍ରାୟ ବୃଷ୍ଟି କରେ ପ୍ରଜାଙ୍କ ପ୍ରାର୍ଥନା ଯେ ପୁରେ। ପୟୋଧି ତୁଲେ ଯେ ଗମ୍ଭୀର ସୁଧୀର କନକ ଭୂଧର। ଧର୍ମ ସମାନେ ଶିକ୍ଷାକାରୀ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହିମାଳୟ ଗିରି। କୁବେର ତୁଲେ ଧନେଶ୍ୱର ରକ୍ଷକ ଯେହ୍ନେ ରତ୍ନାକର। ଗୁଣେ ସକଳ ଜୀବେ ପ୍ରାଣ ଶୀତଳ ପଣେ ଚନ୍ଦ୍ରଯାନ। ଜୀବନ ବଳ ତେଜ ଘେନି ଏଣୁ ମରୁତ ସମମାନି। କ୍ରୋଧରେ କାଳ ରୁଦ୍ର ସମ ସୁନ୍ଦରେ ସମ ନୋହେ କାମ। ପ୍ରାକ୍ରମେ ସମ ମୃଗ ଇନ୍ଦ୍ର ଦୟାରେ ସେ ମନୁ ନରେନ୍ଦ୍ର। ପ୍ରଭୁତ୍ୱ ପଣେ ଯେହ୍ନେ ବିଧି ଗୁରୁ ସମାନେ ବ୍ରହ୍ମବାଦୀ। ବିଷ୍ଣୁ ସମାନେ ଜିତେନ୍ଦ୍ରିୟ ପାଳନେ ଗୋରୁ ବିପ୍ର ପ୍ରିୟ। ବିଷ୍ଣୁ ବୈଷ୍ଣବ ଜନ ଠାରେ ସେବନ୍ତି ବିନୟ ବ୍ୟବହାରେ। ସମେ ପ୍ରତୁଲ୍ୟ କେହି ନାହିଁ ସଜ୍ଜନେ ଦୁତି ବ୍ରହ୍ମା ସେହି। ଏ ତିନି ଲୋକେ ତାଙ୍କ ଯଶ ଯେହ୍ନେ ଶ୍ରବଣେ ହରିରସ। ଶ୍ରୀରାମ ତୁଲ୍ୟ କୀର୍ତ୍ତିକାରୀ ଶୁଣ ଗାବନ୍ତି ନର ନାରୀ। ଶୁଣ ବିଦୁର ଭାଗ୍ୟବନ୍ତ ସେ ପୃଥୁ ରାଜାର ଚରିତ। ପୃଥୁ ଚରିତ ସୁଧାରସ ମନ ଭ୍ରମର ତହିଁ ରସ। ଅମୃତର ସମୟ ବାଣୀ ଚତୁର୍ଥ ସ୍କନ୍ଧେ ଯାହା ଭଣୀ। କହଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ସନ୍ଥ ଚରଣେ ଦେଇ ଚିତ। କହଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ସନ୍ଥ ଚରଣେ ଦେଇ ଚିତ। हरि हरि बोल इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां चतुर्थस्कन्धे पृथ्वीचरिते नाम द्वाविंशो अध्याय।